होके छियै फोफी फोफी ई की हम देख रहल छी, ई की देख रहल छी? तोरा 6 महीना से तोरा हम पाछा कर रहल छी, आ तू जे छै तू हमरा इनकार करे छै, हम तोरा से कते मोहब्बत करे छो, आ तू हर हमेशा हमरा इग्नोर करत रहे छै, हर हमेशा। मोहब्बत अरे कोई शराब पीला सा, सिगरेट पीला सा और केस पर होला सा आशिक ने बन जाय छै कि आशिक ने बन जाय छै। तू की चाहे छी, तू की चाहे छी? तोरा दिल चीर के हम तोरा द दियो तब तू मोहब्बत करबी? अगर वो चाहे छै तो हम दिलो देला तोरा तैयार छो। दिल अरे दिल के बात तू करबे नहीं कर, दिल तो तोरा पास है ही नहीं हो, बुझलिए? प्यार के बात कर, अगर दिल है तो तोरा पास ना तो हमरा ते परेशान नहीं करते जो ई सुन ले को का तोरा प्यार के चक्कर में हम इंसान से जानवर बन गए, जानवर। आ तू दिल के बात करे छै, तू दिल के तू कहबी तो हम अपन दिल चीर के हम तोरा हाथ में द देबो, तोरा खातिर हम अपन जान दै ला तैयार छियो। प्यार में और जान अब तू हमरा खातिर बातें नहीं कर किया। सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। तू देला तू जखम गे, तू छै बेरहम गे, अब मर जेबो तोरा बिना। सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। फोफी तू हमर बात किया ने मोजर करे छी? फोफी किया ने करे छी? हम तोरा बार बार एक ही बात समझावे छी। तोरा चक्कर में हम पागल जना देखे छी, पागल जना केना हम कर रहल छी। तोरा चक्कर में हम अपन माय बाप के सबके पीछे सबके पीछे। तू अपन मर्जी से, तोरा हमने कली सब करे के लिए, बुझली है? अपन मर्जी से शायद तू प्यार करही या नहीं करही, लेकिन तोरा से हम इतने प्यार कर छ, इतने प्यार कर छ, तू जान मांगबी तो हम जान देला तैयार छु। हमरा तोहर जान नहीं चाहिए। तू केते बेवफा भ गेला फोफी, केते बेवफा भ गेला। तोरा हम कहबे किया गेलियो कि तोरा से प्यार करे छु, हम तोरा सब दिन समझलियो, लेकिन हम करे छियो ना। देख ई प्यार नहीं पागलपन है, पागलपन, बुझली कि ना? हट। सोना गे सोना जीबो हम तोरा बिन कोना, सोना गे सोना जीबो हम तोरा बिन कोना। तू छोड़ के दूसरा के संग, तू छोड़ के दूसरा के संग दर्द बढ़ा के तू जोना, सोना के सोना जीबो हम तोरा बिन कोना, सोना के सोना जीबो हम तोरा बिन कोना। फोफी तू हमरा छोड़ के नहीं जो, छोड़ के नहीं जो। देख सुना लाल, तोरा हम बेर बेर एक ही बात समझा रहल छियो, एक लड़की के चक्कर में अपन जिंदगी बर्बाद नहीं कर, तू नहीं कर अपन जिंदगी बर्बाद। अरे तोहर माँ बाप तोरा लगा कते सपना देखने होते हैं कि हमर बेटा पढ़ लिख कर आगे जाकर हमर नाम रोशन करत, लेकिन तू आस्कीपन दिखा रहल छी और एक लड़की के चक्कर में अपन जिंदगी तो बर्बाद कर रहल छी, लेकिन साथ साथ अपन माँ बाप के सपना के तो चूर कर रहल छी, चूर कर रहल छी। ये बात ठीक नहीं छे, बुझली कि नहीं बुझलिए? अखन तो हम कह रहल छी जो तू
ये केस उस कटवा, ये दारू शराब सब छोड़, सिगरेट दिगरेट नहीं पी और अच्छा से पढ़ लिख, हाँ माँ बाप के नाम रोशन कर। ये सब केला से कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं, बुझलिए। अखन हम समझा रहा छी, अगर ये तोर प्यार के बारे में ना हमर भाई के पता लग जाओ तो तोरा काट देतो तोरा, और तोहर आस्तिक के भूत 1 मिनट में उतर जेतो, 1 मिनट में। ताहि दुआरे कहै छी तू हमर पीछा करना छोड़ दही, जो नीक से पढ़ लिख, बुझलिए। अब हम कहबो जो अरे कितनो तू हमरा मोहब्बत का इनकार करत रहा, लेकिन हम छोड़बो नहीं। किया कि तोरा से पहलियो मोहब्बत करे चलियो, अखन तो करे छ मोहब्बत, आने तो करत रहबो मोहब्बत। तू कता जेबी, तत्ता हम पहुँचबो। ए बुढ़ौरा कितने बार तोरा के हम समझाइयो, कितने बार ओकरा समझा ले तू अपन बेटा के कि हमर बहिन के आगा पाछा करना छोड़ देला। देखे छी रिवॉल्वर 6 के 6 गोली ओकरा हम दाग देबो, तब तोरा समझ तो कि बुढ़ारा में कंधा दे वाला कोई नहीं रहतो। बाबू साहब कितने बार ने अपना बेटा के हम समझलिए कि बउआ एहन कर्म नहीं कर, नहीं तो एक दिन लेनी के देनी पड़ जेतो। मानवे नहीं करे है बाबू साहब, मानवे नहीं करे है। कितने दिन पर घर आवे है, कत्ता रहे है, गांजा भांग दारू शराब की करे है, कुछ पता नहीं लगे है बाबू साहब हमरा। बाबू साहब हम आके हाथ जोड़े छी। ई तोहर प्रॉब्लम हो, हमर नहीं। समझा लिए आखिरी बार, नहीं तो तोहर बेटा के जय दिन स्पॉट पे देख ले लियो, 6 के 6 गोली दाग देबो। ओई दिन तोरा समझे तो कि बुढ़ारा में हमरा कंधा दे वाला कोई नहीं है। आई आखिरी बार हम समझा रहल छियो, दूसरा दिना येबो नहीं, ओते पर ही हम सार के काट देबो। समझा लिए तो ता। जब बेटा सपूत पैदा ले छै तब माँ बाप के गर्भ से सीना चौड़ा हो जाए छै, और वही बेटा कपूत हो जाए छै तो माँ बाप कहीं होके नहीं रहे थे, कहीं होके नहीं। ऐसे पहले कहीं से उलंग उपराध दिया लोग हमरा उठा लिया भगवान।
तोरा से एगो जरूरी बात करे के छल हमरा। हमरा से तोरा कौन बात करे क्या? एगो जरूरी बात करे के छल। हम सिर्फ भी तू पागल भगला हमरा घर तक पहुंच गेला। अगर हमर भैया देखतो ना तो जान से मार दे तोरा। हम गोर लगे छी, तू चल जो नैला सा, चल जो। मार देते ना, मार देते ना। हम मार दे तो। हाँ हम मारे ला तैयार छिए, मारे ला तैयार छिए। तू पागल। अरे तोरा खातिर की, तोरा खातिर तो हम अपन जान भी दे सके छे, जान भी दे सके छे। सुनलाल तू पागल नहीं बन, चल जो तू एला सा, चल जो। हम गोर लगे छी, चल जो तू। पागल, पागल के बात तू करे छे। हाँ हम पागल भगलिए, वो तोरा प्यार में पागल भेल छु, वो तोरा प्यार में पागल छु। नहीं ओना कोना चल जेबे, कोना चल जेबे। आ भोपी एगो तोरा से जरूरी बात करेला हम एलु हन। अरे कौन बात तू हमरा से करबे, तू चल जो ना। अरे एगो यह बात करे के छल। हमने चाहे छी कि मैं तोर जान जा, तू चल जो एला सा। अरे जान चल जाता तो जान चल जाती, वो तो परवाह नहीं है हमरा। लेकिन तोरा से हम दूर नहीं जा सके छी। देख भोपी, तोरा ला हम सिंदूर आन लियो हन। इस सिंदूर आन लियो हन। आ इस सिंदूर के तोरा मांग में भरला के बाद हम तोरा हमेशा के लिए अपना, हमेशा के लिए अपना लेबो। तू पागल भ गेली या? हैं? पागल भ गेली तू? चुपचाप निकल जा हमरा घर से। हम कहै छी निकल जा हमरा घर से। ई किनो ने भा सके हो कान, ई किनो नहीं। तू की चाहे छी? तोरा जिंदगी से हम दूर चल जाइए? हां हम चाहे छियो। ई किनो ने भा सके हो कान। ई सिंदूर तोरा मांग में भरला के बाद हम कतो जा सके। जिंदगी में नहीं मर जाबे, लेकिन ई सिंदूर तोरा नाम के अपन मांग में हम जिंदगी में नहीं भरबाओ। अब भर कराबो तोरा, भर कराबो तोरा मांग में सिंदूर। देखे छो के रोके हो कान, के रोको देखे छी। पूरा हम ही रोकबो, हम ही। हम अपन मांग तोरा कहियो नहीं भरा देबो। निकल जा तू एला। चुप चुप। की बुझे, पर बर्दाश्त की बुझे? निकल जा तू एला सा। हाय की बुझे, छोड़ तू हमरा। की बुझे छी। और सुन ले फोफी, सुन ले एगो बात। अगर हम मरबो ना तो तोरो मार के लजबो, तोरो मार के लजबो। तू पागल भ गेल, तू छोड़ हमरा हट। हाँ हाँ पागल भ गेलिए, हम पागल भ गेलिए। तू के चाहे छी? अगर तू हमर नहीं हेबी तो हम ककरो और नहीं हो देबो। निकल जा तू हमरा घर से, चल जा एला सा। ओना तो जा नहीं सके छो फोफी, ओना जा नहीं सके छो। बिन तोरा मांग में सिंदूर भरने के बाद ओना हम जा नहीं सके। सपना में तो भरी हमर मांग में सिंदूर। सपना में की बुझे छी? छोड़ तू। सपना में खरीदे हम तोरा देखे छी। भगवान कह दो चुनाला, तू जबरदस्ती कर रहल छी। जबरदस्ती तो आब हेतो, जबरदस्ती आब हेतो। आज सिंदूर देने बिना छोड़बो नहीं। पागल भगला, छोड़ तू हमरा। और मांग भर के जबो, जो तो हमरा घर से निकल जो। मांग में सिंदूर देने बिना कना चल जबो। भैया ये की केला? की गलत कलिए? सार के कितने दिन समझलिए, लेकिन ये नहीं समझलक। कितने दिन कहली कि हमर बहन से आगा पाछा नहीं कर। यो हमर घर लंग आ कहीं मजल सर कि हमर बहन के अति करत। हां भैया छोड़ दो। उठ उठ, भैया छोड़ सार दो। के हम बतबै छियै। भैया उठ छोड़ दो। जो, घर से बाहर जा। नहीं भैया, जो भैया छोड़ दो ना। जो, तेरा हम बतबै छियै। भैया दरवाजा खोला। भैया हम मर जेते, छोड़ दो ना। भैया भैया आखिर में वह भेले जे बात के डर छ। कितने समझावे छलिए रे बउआ, एना नहीं कर, एना नहीं चल। तैयो हमरा बात के नहीं समझे छ। हमर बात काट के हमर से हमर न जाने केकरा साथ में घूमत रहे छै। नशा दारू भांग को के बर्बाद हो गया। कितने बेर कहलिए रे बउआ, वो लड़की से दूर रह, वो लड़की से।
से हमार बात ने मानलक, हमार बात काट के जाचा लड़की से मिलेला। आज जे बात के डर चालू है बात ना भेले। ये प्यार में क्यों होता है, लोग इश्क में क्या से क्या हुए, मिल गए कभी फिर जुदा हुए, बस खिजा